त संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ संगवारी हो, आज के ए व्लॉग ला ना लास्ट तक देखू, आखिरी तक, काबर कि एक ठन यूट्यूब के कड़वा सच ला आप मन ला जानना है संगवारी हो। बहुत आदमी मन हमन से मिलथे, चाहे वह गांव के हो, चाहे बाहर के हो, त एक सवाल जरूर पूछथे कि आप मन हा यूट्यूब से कतना कमा लेथो, चाहे महीना में हो, चाहे दिन में हो संगवारी हो। त ओ चीज ला ना आप मन ला बताबो, कतना हमन हा महीना में कमा लेथन, कतना दिन के बनथे, नी कमान भी कतना, मतलब का बनथे, का नी बने, सब चीज ला आप मन ला देखाबो संगवारी हो। तो व्लॉग में संगवारी हो अंतिम तक बने रहू। तोला पूछथे नहीं कोई ह, खेत खार जाथस त यूट्यूब ला तोर देखथे का? तोर संगवारी मन देखथे नहीं? देखथे त सबो झन मन ह पूछथे। का पूछथे? कतना पैसा कमाथो? हाँ। कतना वीडियो में कतना पैसा आथे? हाँ। ऐसे कहि के सब पूछथे, त हाँ। बताथों, एकी एका नी आय पैसा ह अभी। पूरा वॉच टाइम पूरा होही, तब का कथे पैसा आही। अभी बहुत मेहनत करे लगथे, ऐसे कहि के। देख संगवारी हो, मोला पूछथेच कई झन मन हा, कतना कमा लेथो कहि के, अउ मोर साथ साथ ना मम्मी ल घलो पूछथे, काबर कि वीडियो में अक्सर मैं त रहाव नहीं, मोर आवाज बस रथे, अउ मम्मीच रथे वीडियो में। तेकर सेती मम्मी ल घलो पूछथे, खेत खार जाथे त, अउ एदे, अउ कांचो कांचो जाथे ना संगवारी हो, त वहुंचो पूछथे। अभी ना संगवारी हो, शायद अप्रैल में ना तेंदू पत्ता टोरई चालू हो जाही, त तेंदू पत्ता बर ना संगवारी हो, ओला रस्सी में बांधे ल लगथे। त यह कुम्ही के रस्सी हरे संगवारी हो, जे कुम्ही रथे ना, ओकरे छिलटा, एमे से रस्सी निकालथन, अउ उही में ना संगवारी हो, तेंदू पत्ता टोरथन नहीं, तेला बांध के जमा उमा करथे, त एकरे रस्सी निकालथन संगवारी हो। आप मन डहन घलो टोरतेच होही संगवारी हो, कमेंट में बताहू, आप मन कौन से पेड़ वेड़ के रस्सी वस्सी निकाल के बांधथो तेला, अउ कब आप मन डहन नहीं, होए बर तो सबो डहन एक साथ चालू होथे का, तो आगे पीछे बस रथे, लेकिन होए बर अप्रैलेच में होथे संगवारी हो। ए दे, त एकर रस्सी निकालत हन, ओकर मुड़ी ल कुचरथन संगवारी हो, ए दे कला, तहन अच्छा से छिलटा मन निकलथे मस्त। तहन ए दे से कुछ रस्सी निकालथन हमन ह, ए दे। त एक काम ला फट ले करथन संगवारी हो, ओकर बाद जे चीज बर आप मन रुके हो ना, वो चीज के बात करथन। ए दे मस्त, ए संगवारी हो, इस प्रकार से कुछ ना रस्सी निकालथे मम्मी ह। ए दे संगवारी हो, एला पहिली कुचरथन, ओकर मुड़ी ला। ओकर बाद में ए दे जैसे छीलथन एला। ओकर बाद ए दे। छीलथन त एकर अंदर के जो रस्सी हे ना, तेल निकालथन। ए दे। ए तो इसने निकालथे संगवारी हो रस्सी ए दे। तो संगवारी हो, फाइनली ये रस्सी निकाले के जो काम हे ना, पूरा हो गे ए दे। अतना का निकलिस ए दे, अब ए दे करा हे, अतना का रस्सी निकाल के। अब जे चीज बर आप मन रुके हो, वो चीज के बात करथन संगवारी। त संगवारी हो, मैं ना एक रियल बात बतात हों कि यूट्यूब से अभी हमन ह कतना कमाई करथन, मतलब ये वाला चैनल से। तो अभी ना संगवारी हो, कमाई हमर ये चैनल से जीरो हे। मतलब ये चैनल से संगवारी हो अभी 1 रुपया नहीं बने। अब एकर कारण बताऊँ संगवारी हो, एकर कारण हे कि हमर भले ही सब्सक्राइबर पूरा हो गए संगवारी हो, आप मन देखे हो 1400 के आसपास करीबन सब्सक्राइबर हे, मतलब 1400। लेकिन जो अउ हे ना संगवारी हो, 4000 घंटा, आप मन कई झन जानत हो, कई झन मन जानत नहीं होही कि 4000 घंटा का हे। वो 4000 घंटा ना संगवारी हो, हमन मन के ना पूरा नहीं होहे। काबर कि संगवारी हो, अभी हमन ह मतलब बड़े वीडियो नहीं बना, मतलब जैसे लॉन्ग फॉर्म वाला वीडियो ना, ये वाला जो देखत हो, ऐसे वीडियो बहुत कम बनात हों मैं हा। और जो शॉर्ट वीडियो हे, वो में ज़्यादा ध्यान देत हों संगवारी हो, काबर कि लॉन्ग वीडियो में भी बनाए बर शायद कुछ कारण हे, ओकर शायद नहीं बनात रहे हों। कभी बीच बीच में डाल देथों, लेकिन ओमे उतना व्यू नहीं जाए, जैसे 150, 200 ज़्यादा ज़्यादा जाथे संगवारी हो, उतना में खुश रथन। और जाए फिर भी ठीक, नहीं जाए तो भी ठीक है संगवारी हो, उतना हमन बर काफ़ी है। तो वही कारण है संगवारी हो, अगर आप मन ला यकीन नहीं होही तो बाजू में देखत हो, स्क्रीनशॉट लगे है, स्क्रीन वीडियो भी बना देत हों मैं दे, ओकर से देख सकथो संगवारी, हमर चैनल अभी भी मोनेटाइज नहीं होए हे, 4000 घंटा वॉच टाइम कंप्लीट नहीं होए हे। और जेमन पूछथो ना संगवारी हो, कितना कमा लेथो, कितना कमाथो, ओ भाई दीदी मन से भी ये दे देख ले वीडियो ला, यही हरे संगवारी हो सच्चाई। अब जितनी बने, अब एक चीज़ अउ संगवारी हो, अब पूछू आप मन ह कि ये चीज़ कौन से चैनल के हरे। अगर चैनल हा तुहार मोनेटाइज नहीं होए हे, त फिर ये जो गूगल एडसेंस हे संगवारी हो, ओला कई झन मन जानत होहू, चैनल मोनेटाइज होथे तब मिलथे संगवारी हो। ये ह पोस्ट ऑफिस में आथे, लगभग 7 से 11 दिन के बीच में। तो ये ह तोर पास कैसे हे, कइसन के मन में सवाल होही संगवारी हो। तो संगवारी हो, मैं ना एक ठन हिंदी चैनल भी चलात हूँ, जेमे ना थोड़ा गाना वाना डालत हूँ मैं ह। त ये ह ना संगवारी हो, गूगल एडसेंस ह उही चैनल के हरे, अउ वो चैनल ह मोनेटाइज हे, जेमे थोड़ा बहुत बन जथे। अब कतना बनथे कि मत पूछो संगवारी हो, बन जथे थोड़ा बहुत। ये दे, ये चीज़ ह उही ओकरे हरे संगवारी हो, गूगल एडसेंस ये दे, ऐसे कुछ रथे, जेमन नहीं देखे हो तो मन देख लेबे दे। अउ एकर ना 6 अंक के पिन रथे संगवारी हो, जेला मेल में भरना रथे। त वो चीज़ ह हो गे हे मोर दे एक ठन। अब आप मन के मया दुलार सपोर्ट रही संगवारी हो, तो ये चैनल भी जल्दी से हमर मोनेटाइज हो जाही। तो बस यही हरे संगवारी हो, आप मन ला जो भी रही सच्चाई सब बता दे हो। तो आज के अगर ब्लॉग वीडियो पसंद आइस होही संगवारी हो, तो चैनल ला सब्सक्राइब और वीडियो ला लाइक करे बर झन भूलहू। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में अच्छा वाला, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।